सुनो तारू हो जातनी बाहर कमाए दूसरा तीसरा के घरे मत जई ह बनैया खइया बढ़िया से घर में रही कौनो सौतनिया के बात ना चलई बाहर कमाए न जाएम तो पैसा लोगे ना आई तो करी का लाल का पियर का हरियर का साड़ी ना पहन बुलाल का उठलाली मार के ना झमकई बू ये हमर नाक के पोटा भूसरो ताहरा के कितना बेर समझाई बाहर कमाए ना जाएम तो लगे पैसा ना आई तो पूछो कबू किने के तो हम किन के तारा के देम ओकरा बाद कहबू हमर पूरा नहीं भइल मनवा के सरदा मिलल भकलोल मारदा भोसरो 2 महीने के बाद दोसर भतार खोज लेबू कानवा के बाल लिया नाक के नथिया तहरा पेटी में धदल बानी निकाल के पहन ली हो लागे झड़ुए से लक्षण उतारे पड़े आई बाप रे बाप हम जीते मर गइनी हमर मेहरारू झाड़ू से हमार लक्षण उतारतिया नहीं तू सुधार जाइबो के सुधारे पड़े अब सुधर जाए में मत खिसिया राती के तहार गोड़ दबाए में अब मान जा दिल देके कौन देखो ये रसीला दिल रसीला दे दी तो ओकरा खाती कथी करब तहरा नाम पर लिख दे मैं पंजीला जिला तहारा बाप के ह तू अपना रसीला के नाम में लिखब ए मैडम भैया 1 कट्ठा धनिया रोप दिहन तो धनिया बड़का बड़का हो जाई तो धनिया के का करबू हम कुछ खाए चटनिया भोसरो 5 लड़का के मतारी हो गइलू अभी तहारा धनिया के चटनी खाए के लार चिरता एगो काम कर दिया खाली टाइम से डाल दिया पनिया ये जा भैया भौजी के पानी डाले के कहता र घर के एको गो काम ना करे ले 5 गो लड़की सन के 5 गो मेहरारू के बैठा के दिन में भतरका था कहे ले नहीं पूजा करे लेके धूप बहती जब ले तहारा लगे पैसा बा तब ले तहार फोटो के धूप अगरबत्ती लेके पूजा करती जा जब तहारा लग के पैसा निकल जाई नु तो गाड़ी पर लात मार के भाग जाई कही खैनी पीनी फेंकनी पत्ता हमारा कथी के नाता